देखे ल मेला डोंगरगढ़ के। ए, कहाँ वो? ए, भोसकिड़ के मम्मी। आई, कइसे तेहा रंग रंग के नाम लेथस ओ? हमर तो दाई बाबू मन हमर सुघर फुलबासन नाम धरे हे दाई। ए, फुलबासन। आई का ए? हम तोर सन नी हांसन। नी हांसा ते मत हांस ना। तोर सन कतरो हंसइया हमर सन हाथ। हे! का हो गे ओ? नहीं, हम हांसबो। हांसबो करत हस ओ? हम भीतरी में हांसबो। भीतरी में हांसत हस, सरम नहीं लगत। वाह, हमर गांव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। आई, हमर गांव के मन सब डोंगरगढ़ के मेला जात हे। हाँ। ए दारी महू जाहूं कोतवाल को फिर तो। माहुत मरी जबे ही कर चिपक के। आई, का हो गे ओ? झकझिक झकझिक करथस। त का हो गे तेमे? गरु गाय बरोबर पेलथस। गरु गाय बरोबर पेलथस कहाथस। उहीच पाय के त मैं नी लेगों। आई, लेग जा नहीं वो। नहीं लेगों बोल देंव ना। आई, लेग जा नहीं वो। ते बात ला समझे कर कोतवालिन। मैं जाहूं जे कोतवाल, मोला लेग जा नहीं वो। नहीं लेगों बोल देंव ना। मैं जाहूं जे वो, लेग जा ना, लेग जा नहीं वो, मैं जाहूं। चुप ना बे। आई, लेग जा राजा, मैं तोर पाँव परत हूँ वो। नहीं लेगों कोतवालिन, मैं तोर हाथ जोड़त हूँ वो। आई धनी मोला संग मा ले जा। कइसे लुढ़ा रथे, लेगी कहिके। आई राजा मोला संग मा ले जा। आहा। महू जाहूं डोंगरगढ़ के मेला देखे ला। महू जाहूं डोंगरगढ़ के मेला देखे ला। धनी मोला संग मा ले जा, राजा मोला संग मा ले जा। महू जाहूं डोंगरगढ़ के मेला देखे ला। महू जाहूं डोंगरगढ़ के मेला देखे ला। हे, हे, हे कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय या? देख तो, देख तो। काला? मैं मर गेंव का? ते मर जाते, त तोर मुंह काला गोठियातिस ओ? या, नी मरे हों, जियत हों, जियत हों। अब जियत हों, जियत हों कहाथस। ते डोंगरगढ़ के मेला जाहूं कथस कोतवालिन। हाँ, कोतवाल। डोंगरगढ़ के मेला में हाँ। बड़े बड़े उलन कोटना हे। आई, ओला उलन कोटना नी कहे वो, सुघर उलन कटोलना कथे या। कोई दुनों झन चघ के जाबो कोतवालिन। हाँ, कोतवाल। जावत जावत आधा बीच में पट ले गिर जाही। ए दाई, लोग लइका मन बिना धर के हो जाही वो। हमन चौकाक मर जाबो। आई हव या। तेकर ले अइसे कर। हाँ। डोंगरगढ़ के मेला में जात हंव। हाँ। काबर, मैं सरकारी कोटवार। हव या। जतिक सरकारी कोटवार हे। हाँ। तिकर मन के डोंगरगढ़ में ड्यूटी लगे हे। आई, ड्यूटी लगे हे? त मेला में। आई। वइसने मोरो लगे हे। आई, तोरो लगे हे? त उही पाय के डोंगरगढ़ के मेला में जात हंव। अब ते जात हस या? अउ ड्यूटी भी हो जाही। हाँ। अउ मोर मेला घूमई हो जाही। आई हाँ वो। जब डोंगरगढ़ के मेला ल घूम के आहूं कोतवालिन। हाँ, कोतवाल। बिना पेट्रोल के गाड़ी लेबो। आई, ओ ह कइसा रथे ओ? वाह। मैं चघहूं, हाँ। तान ते पेलबे। हाँ, मैं तोर पेलइया लगे रहूं का? ला पैसा वैसा। आई, ला ना तो। लाओ, लाओ, लाओ। आई, ला डरेंव या। एम नाओ, नाओ, नाओ। आई, ना डरेंव वो। एम डारवो, डारवो, डारवो। डार तो डरेंव ता। हाँ, गोने। अउ सुनत हस कोतवाल? हाँ। तैं डोंगरगढ़ के मेला जाहूं कथस या। हाँ। डोंगरगढ़ के मेला अब्बड़ भीड़ रथे कथे वो। हाँ। तैं अपन रद्दा में जाबे कोतवाल, अउ अपन रद्दा में आबे या। ते मोर आदत ला जानत हस ना। जानत हन दाई, तीन तीन लइका के महतारी हे त कइसे नी जानबो? त? त? मैं काकरो सन नी गोठियाव। त दाई? मैं काकरो बहू बेटी सन नी गोठियाव। त? मोला अच्छा नी लगे वइसे। हाँ। आई मोर कोतवाल, 16 आना बहिनी, 16 आना। हाँ। अउ सुनत हस कोतवाल, ओ बड़े टूरी बर खेलौना ला लेबे कथों वो। का लाहूं बेटी? तुतरू। तुतरू कथे टूरी हा। अउ सुनत हस? हाँ। मोर बर एक पाव ऊपर मीठ लाबे या। भगवानी मिठाई? आई तव। लहूं, काबर नी लहूं? अउ ते डोंगरगढ़ के मेला जात हस कोतवाल, हाँ। त मोर बर कई चिन्हा ला लेबे वो। लहूं। आई का लाबे? मोर अपन दिमाग में सोचे हों। का लाबो? तोर दुनो गोड़ बर। आई का लाबे दाई? घांटी लहूं, घांटी। मोर तरनारी मारो लेबे, गिजरबे खोरे खोर। घांटी लाथस। ए, सांटी वो। सांटी अउ घांटी नी जानत हस। ले मैं जात हों। आई ले जात वो। अउ देख। हाँ? घर में बढ़िया रबे। त घरेच में रहूं दाई, कहाँ जाहूं? तीनों लइका रांधबे। तो लाज नी लागे, तीनों लइका रांधबे। ए, तीनों लइका बर रांध के खवा के स्कूल भेजबे। आई मैं लइका मन ला खवा पिया के स्कूल भेज दूं या। ठीक है। आई ले जात वो। ले मैं जात हों। ले जात। बाय। बाय। महूं जाहूं डोंगरगढ़ के मेला देखे ला। महूं जाहूं डोंगरगढ़ के मेला देखे ला। अरे जयराम। ओ दिगंबर, अरे तुमन कहाँ जात हो यार? डोंगरगढ़ के मेला जात हन। डोंगरगढ़ के मेला? हाँ। महूँ जात हों यार डोंगरगढ़ के मेला। अच्छा बात हे ना। त तुमन का में जात हो? बस पैदल यात्रा चलत हे। अबे पागल। अरे, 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 अरे। मूर्ख है आदमी। कैसे? शमशान घाट के मुर्दों। अरे। तुम लोग को शर्म आना चाहिए। कैसे जी? भगवान दू ठन हाथ गोड़ दे हे। दे हे ना। त रेंगत जाए बर तुम्हर गतर सर गे हे। वाह। पैदल अउ रेंगत का होगे? ज्यादा पढ़े हस का? हाँ जी। उही पाय के दिमाग नहीं हे। डोंगरगढ़ के मेला महूँ जात हों। अच्छा बात हे ना। वो तरिया पार में बैठत हों। ये अभी कहाँ का पार हे? तरिया पार खेत खार में बाहर बैठना मना हे। हम सरकारी कोटवार। त कैसे होगे? कोई का बैठ सकथन। वाह, तोर ह चिकचिकही। तेह देखथस।